गुरुजी, गुरुजी चाम चटिया, अउ गुरुजी मर गे उतान खटिया। अबे डामर, बंद कर तोर भाषण ला। हाँ, सोझ भाई जाके अपन जगह में बैठ। एक ठो भाषण गुरुजी, एक ठो कह दे। बैठ कथों ना रे साले तैं, चल, हट। चल आ रे बेटा छेदरी, अब तोर पारी हे। मैं तो आज धुर्रा उड़ा दूहूँ गुरुजी, फुल तैयारी में आए हूँ। हाँ, ले रे बेटा, तोरो भाषण ला देख लेथन, कतका धुर्रा उड़ाबे तेन ला। आलू चना रोज के, डौकी बनाहा खोज के। अबे डामर, तुमन एतिर कइसे बइठे अबे? तोही ला अगोरत रहेन बे, साले नहीं तो कतका टाइम कर देच। आज 15 अगस्त हरे, तबो ले साले नहीं तो टाइम कर देच, पूरा बूंदी मिक्सचर ह बटा जही ना, त धुर्रा ला चांटबो। तहूँ ह न बे, साले नहीं तो अलकरहा गोठियाथच। एमा का अलकरहा बे, 15 अगस्त हे, आज हमन स्कूल बूंदी मिक्सचर खाए बर तो जाथन, अउ तैं नइ खाबे, त मोला दे देबे, तोरो बांटा ल खा दूहूँ मैं ह। बह रे साले पेटरोगहा, तैं बूंदी मिक्सचर खाए बर जाथस का रे? तऊ का जात बर जाथे बे? सबे कोई तो बूंदी मिक्सचर खाए बर जाथे काय ना? कस रे करिया, तैं काबर जाथस? अरे महूँ बूंदी मिक्सचर खाए जाथों रे भाई। साले हो, तुमन 15 अगस्त के बारे में कुछु नइ जानत, अइसे लागथे रे। जानथा धन नइ जाना बे, 15 अगस्त ल काबर मनाथे तेन ला? तैं ह बड़ा होशियार चंद, त बता ना बे, काबर मनाथे 15 अगस्त तेन ला? हमन तो नइ जानन, गधा आदमी, का जानबो? अबे साले जोजवा डामर, हमर बबा मन ह ना अंग्रेज के गुलाम रहिस हे। अउ अंग्रेज मन जब कहे तब उंकर बर छेना थोपाय, जब कहे तब नांगर जोते जाय, अउ जब कहे तब उंकर बर घोटो पेज बनाय, उमन ला कुकरी मछरी अउ कुकुर ला रांध के खवाय। चल बे साले, लबारी मारथस। कोन मेर लिखाय हवय रे कि अंग्रेज मन छेना थोपावय, कुकुर साग ला रंधवा के खावय, अइसे कहिके? अरे सारा लिखाय म झन जा, मैं ह कहत हंव ना, तेने सही। मोर बबा बतावय, तोर बबा तऊ थर्रा गे रहिस हे निच्चट। 2 दिन 3 दिन ले नांगरेच जोतवात रहे तोर बबा जगह, तभे तो मरिस हवय ओहा भाज के। रहा रे साले अंग्रेज होवा, मोर बबा जगह तुमन काम बूता करवाए हवा रे, 15 अगस्त के भाषण म धुर्रा छोड़ा दूहूँ तुंहर। देखे आइस ना बेटा तहूँ ला गुस्सा। अब हमर बबा मन जगह काम बूता करवाए हे गा, त कइसे गुस्सा नइ आही? फेर मैं रहितेंव ना, त एक ठे काम बूता नइ करतेंव, मना कर देतेंव साफ साफ। का निपोर के मना करे सकते? मना करे ते मन ला ना चमहा कोर्रा म सड़ासड़ सोंटे रे, ओकरे डर म सब काम बूता ल करय। अच्छा, ये सब बात ह तो ठीक हे रे भाई छेदरी, लेकिन मोला ये समझ म नइ आते के 15 अगस्त ला मनाथे काबर? ओही ला तो बतात हंव रे सारा जोजवा, आघू आघू ले लप लप मारत हस छेरी असन। ये ले, साले ला अंग्रेज के पोथी पुरान ला सुनात हस, 15 अगस्त मनाथे काबर तेन ला बतात हंव, बतात हंव कहिथस, बतातेच नइ हस। निच्चट जोजवा हस रे साले तैं ह। 15 अगस्त के दिन हमन ला आजादी मिले रहिस हे अंग्रेज के गुलामी ले। एकरे सेतर 15 अगस्त के उत्सव मनाए जाथे। अच्छा, अब समझ म आइस मोला। तोला का समझ म आइस बे? तोरे असन जोजवा नइ हंव रे, मोला निच्चट जोजवा झन समझ। मैं जान रहेंव कि आज के दिन हमन ला आजादी मिले हे। ले चल, चला बे जल्दी, जादा टाइम झन कर, अइसे भी तुंहर चक्कर म टाइम हो गे आज। 15 अगस्त के कार्यक्रम शुरू तक हो गे होही। अरे आवा ना रे, आत तो हन गा, निच्चट लक्कर लक्कर करथस। कस वो नोनी होवा, 15 अगस्त के कार्यक्रम खतम होने वाला हे, अब ये साले टूरा मन के अभी तक दर्शन नहीं आई, आज स्कूल आही के नहीं आही एमन? हमन स्कूल आत रहेन ना गुरुजी, त टूरा मन रद्दा म बांटी जीत खेलत रहिन हे। काल स्कूल बस आए थे साले मन ला, मरो मरुआ मारिहा तुंहर कुला लाल हो जाही बेशरम के गोजिए गोजी। आ गया प्रभु होवा, आवा, आवा, आवा। नरियर अगरबत्ती चघाबो, साले होवा, ये तुंहर आए के टाइम हे रे। पूरा 15 अगस्त के कार्यक्रम ह खतम हो गे, अउ तुमन अभी आवत हवा, हैं? अब कइसे करी गुरुजी, गोठियात बतरात आए हन त टाइम हो गे रे भाई। तुंहर तो गोठियाई बतराई ले ना, स्कूल म सटकाहूँ काल। हमन ला तैं काय सटकाबे का, हैं? काल के डेट म हमन स्कूले नइ आबो त कइसे कर लेबे तैं? देखत हस सरपंच, ते साले घेक्खर के गोठ ला कोन जगह कइसे गोठियाना हे अउ काकर जगह का गोठियाना हे, तेकर कोई तमीज नइ हे। ले जान दे गुरुजी, काही नइ होय, लइका हे, बाद म सब सुधर जही। ये साले मन काय सुधरही, नानचक म अइसे, त बाढ़ही तऊ कइसे होही? हमन बूंदी मिक्सचर खाए ला आयन गा, बूंदी मिक्सचर बांचे होही त देवा, नइ त फेर हमन जाथन घर। बह रे ललचहा साले, चल एती बर आ, अउ दू चार ठा भाषण दे सुघर सुघर, तेकर बाद बूंदी मिक्सचर ला खाबे। ए माइक ह तो मोर बर बहुत बड़े हो गे गा। अरे काही नइ होय, चल तैं अपन भाषण चालू कर। तोला माइक से का लेना देना हे? अइसे भी तोर आवाज ह कोई डीजे से कम नइ हे। त ले सुना, ध्यान से सुना। हाँ ले ले, सुनत हन बेटा, सुनत हन रे, तैं चालू कर तोर भाषण ला। गुरुजी, गुरुजी चाम चटिया, अउ गुरुजी मर गे उतान खटिया। अबे डामर, बंद कर तोर भाषण ला। हाँ, सोझ भाई जाके अपन जगह म बइठ। एक ठो भाषण गुरुजी, एक ठो कह दे। बइठ कथों ना रे साले तैं, चल, हट। चल आ रे बेटा छेदरी, अब तोर पारी हे। मैं तो आज धुर्रा उड़ा दूहूँ गुरुजी, फुल तैयारी म आए हंव। हाँ, ले रे बेटा, तोरो भाषण ला देख लेथन, कतका धुर्रा उड़ाबे तेन ला। आलू चना रोज के, डौकी बनाहा खोज के। बस भई गे, बंद कर तोर भाषण ला। तो सोझ बाय अपन जगह म जाके खड़े रही चुप्पे चुप। हमन आज के कार्यक्रम ला यही जगह समाप्त करथन, काबर कही तो हमर स्कूल के टूरा मन आंय बांय भाषण करत हवय, तेकर सेतिर मैं सब्बो झन से माफी मांगत हवं। अउ अब तुहू मन हमर वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर देवा, अउ बूंदी मिक्सचर खाए बर अपन अपन नजदीकी स्कूल में जावा।